जा, थारी शुद्ध भावना हूँ भगवान रा भजन करजे। अरे। पोकरण ऊं 40 किलोमीटर वो गांव बणू है। हाँ। वहाँ गांव को नाम रणसी। हाँ। ठाकर को गांव। हाँ। जड़े जार घोड़ा ने उतार और कने भगवान रा भजन करबा लाग्यो। आप लोग बाणो विराजमान हो, अशान मनक जनता भेळी वेगी। हाँ, हाँ। और 900 रुपया इनाम में विया। हो गया। जमु वहाँ अतरी जनता में कोई कोई मनक मीने भावे कोने। हाँ। मारा बेटा को यो प्रोग्राम कशान से मिलो, लेन मैन के फोन करो, परो कटाओ आई। हाँ। लाइट ने परी काटो। हाँ। नरा भी है ऐसा भगवान का हो। जो लाइट ने चालू को रीशा मलबाला को यो प्रोग्राम कशान जम रियो। हाँ। जार के लेन मैन के फोन कर, लाइट परी काट। भाई साहब, पर जागीण साहब, जागीण का थारे डो रिटायरमेंट वणो कन काटनी। पण गुंडा का तो आजकल नाम ही ना रानो। हाँ। जो वहाँ मनका मु जनता मु एक आदमी जा और वहाँ ठाकर साहब ने क्यो के मारो बेटो सीतरा का घोड़ा वालो आपणा गांव मु 900 रुपया इनाम में ले गयो। ले गयो। रावळो वो कम क्यो के जाओ, अड्डी हो कन। हाँ। हो तो अड्डी, उरो लो। वने भाई साहब ने क्यो, ओ भाई साहब, थने रावळ बुला रिया। बुला रिया। अदे ऊ राजी हुई गयो कि आज का भजन ओरी रावळा के कराता दिखे। हाँ, हाँ। रावळा के घोड़ा ने ले जा क्यो के कारे कई नाम थारो? के नाथा मारो नाम हरजी भाटी। ओ कई है के ओ तो नाथा घोड़ो, यो घोड़ो हांस लोड। हाँ। मारो बेटो सीतरा का घोड़ा ने लार मारा गांव में लूटा मारो करियो ही। हाँ, हाँ। बंद करो इने जेल में। कर दो। एक मण तो दाल मेलो ई घोड़ा के सामे। हाँ। और एक खड़ाव पानी को भर मेलो। मेल दो। ई दाल ने और ई पानी ने पीवे न्याड़े जेल में छोड़नो। हाँ। अबे वो तो गरीब आदमी। हाँ। रोबा लाग्यो है दीनानाथ, यो घोड़ो दाल ने पानी ने खावे तो मने जेल में छोड़े। छोड़े। जो अब यो जेल में न छोड़े। हाँ। रड़ता, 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 रड़ता। हाँ। पड़गी रुणीजा में पुकार। पुकार। अरे उड़बा लागी वहां जेल में घुड़ला री घरनाल। घरनाल। जो ठाकर ने आकाशवाणी में के ठाकर, हे राजा, अब भादवा को महीनो ही हरजी भाटी की एवज पे भादवा को महीनो थारी आल औलाद रेई तो तने हाजरी लगावा आणो पड़ी। आणो पड़ी। यो घोड़ो तो देख थारे सामने, हाँ। एक मण तो दाल और एक खड़ाव पानी को बीदो चीतरा को। हाँ। आपने जी या बात आसी लागी हो तो ताली जी बजा लो। मानो तो घोड़ो नीलागर है, नहीं मानो तो चीतरा को पोतलो। चौसू जी आ जाओ। हीरू। हाँ। तो बादशाह तो हुई, मजाक तो हुई। हांसली क्यों है सरी को? ए बात न क्यों तो बात तो खेणी आ गई हो। हाँ, हाँ। चौसू जी, लो चालो। अरे भगवान से जा रिया हो? समदा में। समदा में? हाँ, कंकर का कुआड़ लाना, युद्ध करनो राक्षसों। अरे भगवान, समदा में तो राक्षस रहेगा, राक्षसों कुण बातें आवे जी? राक्षसों बातें आवा के लिए आपने बुलाओ ना भेरूनाथ ने। हाँ, वाने बुलाओ। हाँ, भूतड़ों रो काम, राक्षसों रो काम, डाकणियों रो काम, ये भेरूजी बापजी। या भगवान रे जोड़ा ही रामा अवतार में हनुमान, ई देव का अवतार में हनुमान जैसे योद्धा बड़ा बड़ा पर्वत ने हथेली पे उठा लावे जैसा। कई तो चालता तका भेरू मतवाला ने याद करे, चावंड का अचरत्याला और भेरू मतवाला। भेरूजी बटका करे और दिन में सौ सौ बार। ए जी बांका ने सीधा करे जी, मारो भेरू राज कंवार। भेरू बटकाला तेलिया ने समंदर भरिया ताल। जो मारा भेरू जी ने ध्यावसी, वो भेरू करसी बेड़ो पार। दारुड़ा में भेरुड़ा ते कलाली ने मोई है, रागणी रसियो गाता ढोलड़िया ने मोई है। होले होले बांको चाले खोल पट घूंघटा ने, मोई मोई जद्दी सोनार छिणगाड़िए। बामण्या बर्राण्या मोई सुनार्या कुमार्या मोई, 16 सिणगार करती राणिया ने मोई है। ठुमरी में ठुकराणी, कुमर में चाकराणी, भेरू जाटण्या गुजरण्या, मोई मोई मतवाली। ए, अरे जगराता जगावां रे भेरू थारे मंदिरिया में आवां। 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 अरे 52 52 भेरूड़ा, अरे खेले ओ जगदम्बे माँ, हमारे मंदिरिया में आ जाए। हाँ। 52 52 भेरूड़ा, खेले ओ जगदम्बे माँ, हमें खेले ओ जगदम्बे माँ, हमें मंदिरिया में आवां जी। बोल भेरू जी महाराज की। अरे ढोल नगारा बाजे रे भेरू थारे, झालर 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 गेरी बाजे, हाँ। ढोल नगारा बाजे रे भेरू थारे, झालर गेरी बाजे। ढोल नगारा बाजे रे भेरू थारे, झालर गेरा बाजे। ढोल नगारा बाजे रे भेरू थारे, झालर गेरी बाजे। 52 52 भेरूड़ा, खेले ओ जगदम्बे माँ, हमें खेले ओ जगदम्बे माँ, अरे मंदिरिया में आवां ओ। आता वो दकाला भेरू जी, डाकणिया खिलावे। अरे आता वो दकाला भेरू जी, डाकणिया डरावे। हाँ। आ तू खुदो गुरजा मुरे भूतड़ला खिलावे बाबा भेरू जी। अरे खिलावे रे बाबा भेरू जी। बोले तू क्यों मारे आई जा रे। जाओ, जाओ, जाओ। गोकल में हेराया भेरू तन, मथुरा में हेराया। ओ, गोकुल में हेराया भेरू तन, मथुरा में हेराया। ये तो, अरे तू तो पुष्कर जी री पैया परी, लादो बाबा भेरू जी, अरे लादो रे बाबा भेरू जी, रमतो रे रमतो आई रे। और बिल्कुल आपरा क्षेत्र में खजूरिया श्याम भेरूजी बापजी रो स्थान, पेट माका तक खजूरिया श्याम की धाम है। हाँ, आप खजूरिया श्याम ने जो मानता हो तो एक बार मीठी मीठी ताली जरूर बागे खजूरिया श्याम का नाम। ए कोई वाला कर डावा पे मंदिर, थारी हो खजूरिया भेरूजी, थारी हो खजूरिया भेरूजी, रे खजूरे बिराजो सा। खजूरिया भेरू, अरे पानी हो खजूरिया भेरू जी, अरे खजूरे बिराजो सा। भेरू जी तन, भेरू जी तन बेगोड़ा बुलाया, बे मोड़ा किन विधि आया। अने बेगोड़ा बुलाया, ते तो मोड़ा किन विधि आया। जी। भेरू जी थारी चमली रे सुरत रे प्यारी लागे जी वो, अबे तारी मोहनूरी। भेरू जी थारी सांवली रे सुरतिया मनड़ो मोयो जी, अबे थारी ओलूड़ी। भेरू मारा रेण रे दरवाजे। भेरू मारा रेण रे दरवाजे। अरे गुजरिया झालो देवे, ओ भेरू जी मतवाला। गुजरिया झालो देवे जी, भेरू जी नखराला। ओ जी। बोले भेरूनाथ की जय हो, जय हो। जन याद कीधो मने। वाह, वाह, वाह। भेरू जी बापजी। हाँ। आपने इसीलिए बुलाया कि आज की रात में गोमती द्वारका के पास में गढ़ गाजाणा, जठूं राक्षसों युद्ध कर कंकर रा कुआड़ लाणा है। हरदम मैं आपके सेवा में अगवानी हूँ और कंकर का कुआड़ भी, हरदम आपके सेवा में अगवानी हूँ। कंकर का कुआड़ भी ले आवां, आप तो हुक्म करो, आदेश दो। कटे भी बापजी रो मंदिर कांकड़ में भी। हाँ। तो यो भेरूनाथ रो जोड़ो तैयार है। हाँ। माका दाने है नी, जो भेरू नारायण भगवान का मंदिर के सामने जो तंदर टोटिया करना क्या? हाँ। वहाँ देवरा की बगाड़बा के लिए जो ऐसी वहाँ का गरम आकड़ा उबा, हात पिंडी वेगी, कोई न रियो, 80 बीघा जमीन हुई। मेरे सज्जनों, भोपो जी कई न जाणे वा। हाँ। या माया देवनारायण भगवान री भेरूनाथ की। ई मंदिर के सामने न तो मूंड चाले, हाँ। न जादू मंत्र चाले, हाँ। न डाकणियां रो काम, न भूतड़ा रो काम। हाँ। जो भी ई बापजी रा मंदिर के सामने छेड़छाड़ी करे, हाँ। ज्यांका गरम आकड़ा उग्या तका देख्या है। हाँ। ऐसा अवतार है। ये 52 भेरू, ज्यांमूं एक भेरूनाथ जो बापजी रे अगवाणी है, जो रुद्रासर, हाँ। जनेव लागी तकी, हाथ में डमरू, हाँ। नहीं तो दारू की धार सड़े, सड़े। और नहीं वा दूजी पूजा लागे। हाँ। या दूजा भेरू जाणा के लागती गई। ई बापजी रे जो अगवाणी है, हाँ। जी के जनेव है। हाँ, क्या बात है, एक बार ताली बजाओ। भेरूनाथ, हाँ। चलोगे? हरदम आपके सेवा में अगवानी हूँ। जय हो भेरूनाथ की जय। चौथू जी, आओ। अब तो धोखो कोने? तो ये आगे रो मुंह पाछी रियो। का हो? कि जाना भाई राक्षस हाथे जी को मन्ने खा जावे, थाने खा जावे, मुंह हटू फायदा बात। नहीं, नहीं, आगे आगे तो भेरू जी बापजी री सवारी। हाँ। अब उजीणू, उजीणू आतुणा नी रिया है। हाँ। समंदा में आ, ये रे सवा हाथ घोड़ो जमीन दरवियो बापजी रो। सवा हाथ अदर चांदनी तणियोड़ी। ऊपर है। सवा हाथ अदर बापजी री सवारी। हाँ। और घोड़ा का पगां में से राजा बादशाह का फेरा। चले। आगे आगे तो भेरू जी बापजी कई पाछे पाछे नारायण भगवान। निकलो। ये रे घोड़ो उड़ियो उड़ियो। अब आकाश में जाई घोड़ो। ये आकाश में जाई, या भेरूजी री जोड़ी नाई मिली। भेरूजी थारा पगल्या में। इसी प्रकार से, हाँ, चालता चालता उजीणू 60 किलोमीटर आया है। हाँ। और तोड़ा उजीणू 60 किलोमीटर आया तो गांव कस्यो आयो? जावरो। हाँ। आप लोग कोई जावरो देख्यो की? हाथ ऊंचो करो, कोई जावरो, जावरा, जावरा। जावरा मध्य प्रदेश में। हाँ। जावरो आयो। हाँ। हाँ, कई तो जावरा में जंगल में चालतो थको। हाँ। कई बापजी रो घोड़ो नीलागर मुंडे बोलियो है। बोले। हे दीनानाथ। हाँ। नहीं तो मारो रामा अवतार में नाम वियो। वियो। और नहीं मारो कृष्णा अवतार में नाम वियो। हाँ। रामा अवतार में मैं बागा गुरड़ का अवतार। अवतार। और ये देवका अवतार में घोड़ा नीलागर बनाया। आया। चालतो नीलागर मुंडे बोलियो। बोले। और कोई नहीं धरती पे ई घोड़ा को जोई। ए मारा ठाकुर तना पियाला परणाया जी घोड़ो। राजा नीलागर जड़ाई हर की, कौन जाने घोड़ो। ये बात तो चालतो नीलागर मुंडे। ये मारो कोई न धरती पे अमर। हाँ, हे दीनानाथ। हाँ। मारो ई देवका अवतार में भी नाम नहीं वेला। हाँ। तो मने ई संसार में कुण जाणेला? जाणेला। मूं आपके लिए स्वर्ग लोक छोड़ आया हूँ। हाँ। और ई धरती पे ई घोड़ा का नाम को देवरो कोई नहीं। कोनी। मने ई संसार में कुण जाणी? हाँ। मारो भी नाम वे जाई। कर दे। तो यूं जाणी के आपके लिए मैं असवारी बण आया हूँ। हाँ। चालतो नीलागर घोड़ो। हाँ। मुंडे बोले। बोले। और कई बापजी रे घोड़ा के मुंडो चौपायां वेती जा री जंगल में। और एक भगत छाणा बीणे जंगल में मार्ग के माथे जा रा। हाँ। कई तो बापजी री और घोड़ा री बातां ने वो भगत सुणे। सुण लेवे। छाणा रा जाला ने हेटो मेल रे बातां केवे ने लागे। ओहो, घोड़ा, घोड़ा तो घणा देख्या, ना देख्या घोड़ा पे सवार। घोड़ा असवारा के टूटता वेरा सवार। भाई ओ भाई, वा घोड़ा वा। अजी यो जंगल में कुण बोले जी? कोई भगत। भगत कोनी, यो भूत, भागो, भागो तू। अरे नहीं, कोई भगत है। हाँ, अरे भगत, तू ओडे जंगल में कई करे भाई? अरे नाथा, मैं छाना बीणू उठे बोईटा। छाना बीण रियो, इकी बातें है की क्यों? कौन, कौन आता, कई काम पड़्यो? ए भगत, थारो गांव किस्यो भाई? गांव तो नाथा जावरो। अरे तो समाज कुण है? नाथा, समाज तो मेघवंशी है। मेघवंशी को मतलब? मेघवंशी को मतलब मूं तो मुई ना हमजू, आदो करे है को। बस। मेघवंशी को मतलब डोकरो बलाया को हो सके। भगत, तू बलाई समाज में? हाँ नाथा, बलाया का। थारे बाल बच्चा कई है? ओ नाथा, बाल बच्चा तो ऐसा कैसी छोटी। हाँ, घर वाला? घर वाला तो उपड़ गया। का उपड़बा को मतलब किसान, घर वाला उपड़ गया बता। घर वाला उपड़ गया। घर वाला उपड़ गया जो तो विधवा हो। डोकरो विधवा हो? हाँ। अच्छा। न तो इके घर वाला न बाल बच्चा। बाल बच्चा कहाँ के हुए? घर वाला को न तो ये फीता को हुआ। हाँ मेरे सज्जनों। हाँ। अब ई भगत ने पछाण पड़ गई कि अस्या घोड़ा या दुनिया में न देख्या। जो न देख्या अस्या घोड़ा पे जो ई असवार। देखो भगत तो चालता नीला को पकड़्यो। अरे मैं तो चाला लादण्या वाली, न छोड़ा हर को। आगा बाजा मत आओ, आगा बाजा मत आओ। अरे भगत, ओ नाथा। ई घोड़ा को पागड़ो क्यों पकड़्यो भाई? अरे नाथा, यो पागड़ो यान पकड़्यो के भाई घोड़ो असवार मुंडे बोलता तका न देख्या ई धरती के ऊपर मैं भी आज। और मैं भी घोड़ो असवार मुंडे बोले तो मैं तो कह रहा, ये कोई कोई भगवान है, आप ही पल्लो पकड़ ला, आखी जिंदगी वेगी गारो गूंदरिया। की मत भी ना आयो। थारो नाव कई है? नाव तो भूरियो। चोचू जी। आओ। इको नाव भूरो भाई। हाँ, इको नाव भूरो रियो, काम करे पूरो। बस। काम को न रियो, पागड़ो पकड़ लियो घोड़ा रो। जो कई मरबो सारियो डोकरा कन। अरे शान मरे कोई न। छोड़ पागड़ो दूरो वे जा भगत। अरे थारा रो थारे जाई मायर जोई बा। ए, तू तो अपना मौत मर जालो समझ। ये धारा राक्षसड़ा कर जाला, मर जालो समझ। अरे भगत, अरे तू जीवतड़ो नी रेवे, समदा में थारा राक्षसड़ा कर जाए संगार। हाँ। ओ नाता, मु तो जीवतो रे जा, मने कोई न खावे नाड़ई। थारा रोता रे जाए मायर बाप, थारी जामण जाई झांकी थारी बाट। ओ नाता, बाट। कोई न रोवे, मैं तो रोबाळा तो पेली होता तो रोता तो की रोवे। हाँ, कोई, कोई। हाँ, बैठ, बैठ। जीवते ही रोता तो रोता। तो बाला है जी, कमा खा गया हुई। चौसू जी। हाँ जी। ओ भगत पागड़ो नी छोड़े। हाँ। न छोड़े तो पहली ईंटे डुबो जो समझ में फंसा पर डूबा। परो गारियो मैं किया गोरी। अरे यार, यो पागल है, पागड़ो क्यों नी छोड़े? अरे बासा, पागड़ो छोड़ दे रे। अरे पागड़ो छोड़ दे तो मु रे जाऊं अठी। तो मने कुण ले जाए उठे? यो भी हाँची कह रियो, अडे रे जाए दुख पाई ने परो मेरिया को। अबे की कराई को? हूँ अल्लाह जाणू नो, घोड़ा के मारो ताजनो, के तो पागड़ो छोड़े कर डोकरो परो मेरे, पगो, पगो। चालता नींद्या के मारियो ताजनो। ताजनो। अर करड़ी कांदली घोड़ा की जोई लगा। ए मारा ठाकुर घोड़ा न डबटायो कांकड़। अरे माधो जल लादण्या वाले। वाह, डोकरो तो मर गयो। मर गयो? आजो यो मर गयो। चलो अबे। वो देख, बे मर गयो हूँ। जिंदो हाथ है तुम। हाँ, तो को मराओ माने मार से मेरी हो। शान थोड़ी मरवा दे भगवान माने। शान ना मराओ, इन्हें और ही ठंडो, ठंडो। ठंडो करने देख, एक आ कोई पहाड़ो सुल गयो। हाँ। पण भगत पागड़ो नी छोड़ियो। और ही बको, ई पाड़ा नी, एक पूरो सोलो आगो। नहीं। हाँ, मेरे सज्जनों। हाँ। अब या बलई समाज ने ई बापजी री अटू ही सेवा हाथे लागी। हाँ। जऊं बाणू कटे कटे एक बलई पी बापजी री सेवा कर रिया। हाँ। और मारी समाज धनगर मेवाड़ो गारी याने सेवा कटू हाथे लागी। सातवीं अध्याय या, हाँ। नारायण भगवान की सातवीं वार्ता मीने जो मोड़ को निमेड़ो, हाँ। आसीन के पास में, जडे बापजी ने बनोरो दियो, हाँ। और बापजी ने मोड़ खुलाया। खुलाया। चटुई या उवा जगह कोई धनगर मेवाड़ा ने सेवा हाथे लागी। वा एक आखी रात की कथा है। हाँ। हाँ। और अशो ही बापजी रो अवतार है। बस्ती की और भोपाजी री जो तन मन भावना बापजी री सेवा करे, हाँ। जने बूढ़ा का जवान बनावे। हाँ। पण नई बात है, एक भोपाजी ने बूढ़ा का जवान बनाए, हुण्या हमसार न हुण्या थे? न हुण्या हो तो मूं कह दूं आपने। हाँ। मारवाड़ में देवरो और वहाँ देवरा को नाम है दाताजी को देवरो। हाँ। जडे जात को बलई और भोपाजी को नाम लालोजी भोपो। हाँ। जो 100 बर की उम्र ही। हाँ। अब 100 बर को भी हम पछे तो कहो बापजी री आरती नहीं हुवे वो। ना हुवे। जो भोपोजी शन हूँ आरती करियो या शन हूँ आरती करता करता ही हाथ में आरती छूट गई। छूट गई। जो भोपोजी हाथ जोड़ के, हे भगवान, अबे मूं 100 बर को हो गयो, जो थारे के तो भोपो दूजो बना ले, अर कन मने मौत दे दे, अर कन जो थू देवरा में देव हेवे, हाँ। तो मने बूढ़ा को जवान बना। हाँ। जो रूस भोपोजी अर मंदिर के पासे जार धोक त्योड़ हो गयो। हाँ। सुबह 4 बजे बापजी ने सपाड़ा की टेम में भोपाजी री नींद खुली नी, जो 25 साल को बना दियो, मने देव दरबार की सोगन, पाछो 25 साल को। हाँ। ऐसो अवतार है ये देव को, जो 100 बर तक सेवा ओरी की दी। हाँ। 200 साल तक सेवा कर और पछे वो 12 गांव ने एकठा कर, हाँ। और बापजी का देवरा के सामने जीवतो समाधि लीधी। हाँ। भोपाजी रो नाम ऐसो देव है। हाँ। पण जिशान बापजी का मुंडा मुं बाक्या नी रे जई, भोपाजी का मुंडा मुं शब्द ने पार लगाओ बापजी। हाँ। पण मैं भोपा टपोल नी करवा दे। हाँ, जतरोक आगला बड़ा करता है, ऐसा करो। हाँ। ये बापजी का मुंडा के नूरा तन टोटिया नाटक नी होना चाहिए। हाँ। हाँ। कई तो अबे ई भगत के लिए, हाँ। कई नारायण भगवान घोड़ा ने हुक्म देवे। देवे। ई भगत ने भी सेवा मिल जाए। हाँ। और ई घोड़ा को भी देवरो बन जाए। बन जाए। और कदे भी आप जाओ तो वो देवरो उज्जैन पधारो। हाँ। जावरो 20 किलोमीटर नीरिया और उज्जैन वाला रोड के ऊपरी जरोखा झुक्या तका। हाँ। हाँ, जैसे सुदामा जी के भगवान कृष्ण सुदामापुरी बनाई। हाँ। बढ़िया बनाया, महल बनाया, भवन। हाँ। ऐसे हूँ देव का अवतार में देवरो बणियोड़ो नाना की दृष्टियों। हाँ। वी देवरा के कोई न तो चूनो लगायो, न ही नीम खोदी। हाँ। और बाग ओटो में देवरो बणियो तको जरोखा झुक्या तका ई टेम में वो देवरो है। हाँ। मैं तो आप लोगों की आशीर्वाद हूँ या पार्टी तीन बार वी बापजी कहूँ भी आगे माने जागरण करवा ले गया। हाँ। बापजी री कथा करवा। और आप लोग उज्जैन पधारो तो वी देवरा रा दर्शन करता आइयो। हाँ। 101 रुपया माधु जी आपकी ओर से भगवान की कथा में दिया। बण्या रेवे देव का दवारा, हाँ। कुत्ता रेवे पाडी लवारा, लवारा। ताका बालवड़ा बजारा, खेलता रेवे भर्या रेवे देव का भंडारा। हाँ। और 50 रुपया भगवान जी देवनारायण भगवान की तरफ से। हाँ। बोले देवनारायण भगवान की। हाँ, मार दे पणियारो घोड़ा नीलड़ा, जो थारा वे जाय कुल जुग में अंबर जोई। आज तो जमीन में उगजो हर को यार जामा मंडिया मंडिया सोना का जे पणिया जी वालो। ए भगत, दर्शन दिया। ओहो, अरे दयालु वाह, दीनानाथ वाह। ये देवरा पणिया जी का बागी। हाँ। घोड़ा का पणियो बण्या। हाँ। जो ई देवरा का नाम पणिया जी बागी। अच्छा। बागी। मूर्त्यां मणगी गरवा देव की, मंडिया घोड़ा सती असवार। जामे सत का मंडिया सेनाण। सेनाण। अब तू जातरो बलई अटू ही थारे सेवा हाथे लाग री। ओहो, अरे नाता सेवा। जो ई बापजी री सेवा कर ले कि नी करे? या सेवा तो मारे न पोसावा नाता। सेवा न पोसावा? हाँ। भैरुनाथ। हाँ। ई भगत ने कह रहा हूँ, सेवा कर ले जो मारे सेवा न पोसावे। यो तो करम खोल लो कन। नाता करम खोलो तो कोई नहीं, मैं सेवा पोसावे कोई नहीं। का रे भगत, ई बापजी री सेवा क्यों नी पोसावे तारे, सही बात बता। अरे नाता सेवा श्याम न पोसावे कि देवरो बन गयो नेम कांकड़ का माता आन। हाँ। अन अब उन्नी गाँव कोनी, उन्नी गाँव कोनी, अब अदगा बन गयो देवरो, न मान के प्योर कोडी। अन भाई पर डोडी रे नाता, मैं तो संक ने दादा रे काका लऊं। मने कुण देवा पिया? ओ जोजू जी। हाँ जी। ओ भगत कह रे मारे संक झालर कोन है। संक झालर कोन है, क्योंकि पीपो पकावे ही लई। सेवा कौन करे हो? हाँ, आप वहाँ देवरा पे दर्शन करवा जावेला तो बापजी का हाथ हूँ झालर गड़ाई थी कि जो ई टेम में मौजूद है। हाँ। गोपा जाना एर मेल मेली और झालर कड़ू गड़ाई। झालर गड़ाई जावद शेर मु। शेर मु। मध्य प्रदेश में जावद। हाँ। और सांक पाछा पधारिया समंदा मुन्याड़ा आता तका संक लाया। लाया। और झालर जावद शेर मु गड़ा। हाँ। और ई भगत ने सेवा में मिलिया। हाँ। ए भगत, पैसो खोल। पैसो परो खोल। डोकरा, पैसा ने खोल रे। बात ही कोनी, अगरबत्ती पैसो खोल दो। अरे पैसा ने खोल, ओले, ओ तो इने खोल दी। अरे भोळो भगत रे भाई। ए, भोळो भगत बोण मुंह ने कहतो तो राम राम सो। हाँ। ले अबे यो पकड़। ले। अबे आरती पकड़ो। अशान मुं बताऊं, अशान पकड़ो, आगे आओ। अबे कृष्ण अवतार में, कृष्ण का अवतार में 10 कला है, और ये देव का अवतार में कतरी कला? 11 कला। जो कृष्ण भगवान की आरती ने तो पंडो 10 बाली ईशान संजोनी, 10 बार, या अशान यूं 10 बार। और ई देव की आरती ने जो 11वीं कला को धणी, जो 11 बार ईशान यूं संजोनी, या ईशान 11 बार ही। हाँ, वो यो हंजो गाड़ी, यो हंजो गाड़ी। नालो जने गऊ हो रियो। ऐसे नहीं। अच्छा, नहीं तो समझो। या है, या ईशान यूं एक बार ही। हाँ, जने लू उतारियो डोकरो। अरे। हाँ, मेरे सज्जनों। हाँ। मैं तो कलाकार नहीं हूँ, कलाकार तो है यो किरतार। हाँ। इका हाथ में तीन ही लोक को विस्तार। मैं तो नाव ताली बगाऊं तो ई धणी का नाव की, हाँ। और जय बुलाऊं तो ई धणी का नाव की। हाँ। आप लोगों को जो जीव लाग जावो तो यो बापजी रो नियो देवरो बणियो, हाँ। अठे धाम बणी, जो 2 मिनट के लिए खड़ा हो जाओ तो या बापजी री आरती 2 मिनट के लिए खड़ा हुए और आप पाछी नीचे आप आपका स्थान ग्रहण कर लीजिए। हाँ। और ताली के साथ में, हाँ। और माता बहना नाचती थकी बापजी री आरती लेनी है। हाँ। अरे दांतो बण्यो द्वारक्या। द्वारक्या। ये पणियारा में बदरी वो नाथ नारायण थाकी। जय हो। जोधपुर में जगदीश। राधे राधे। ये तो कजोया में मणियारे के नारायण। एक बार नाचो ये मारी बहना। राधे राधे। जय हो। जय हो। ए, वाड़ी वाड़ी की लजा राखजो। देवा शरण आया ने सोरा राखजो। बाकी बस्ती में, बाकी बस्ती में कर जावो जय जयकार। नारायण थाकी आरती हो, बाकी बस्ती में कर जावो जय जयकार। नारायण थाकी आरती। सामो तोवे केसरिया थाके, थाके बालो बीजळ सार। नारायण थाकी आरती हो, थाके बालो बीजळ सार। नारायण थाकी आरती। जय हो, जय हो। आ जोधपुरिया में जगदीश, ये तो कजोड़िया में बन गया वो केदार। आ रूड़ी तो बांदरी आवे खेलती। ये तो बांदरिया में बैठा वो डरावो जी वो नारायण थाकी। दुनिया माई ने ओ देवा। ये थाकी गावा गावा चाली मोटी धाम नारायण। आरती। बोले साडू के सालग राम की जय हो, जय हो। अब नीचे बैठो, सभी नीचे बिराजे। हाँ, नहीं तो अब थाने जय बोलनी, नहीं तो हाथ ऊंचो करनो, थाकी भी हाजरी लागी। हाँ। हाँ, क्या बात है। इसी प्रकार से, हाँ, आज कुमावत आपकी ओर से, हाँ, भगवान की आरती में दिया। हाँ। बण्या रेवे देव का द्वारा, हाँ, कोता रेवे पाड़ी लवारा, लवारा। भर्या रेवे मारा सदा देव का भंडारा, हाँ, सदा खुशी राखे मारो देव, हाँ। बापजी ईटा रो श्याम। हाँ। चोचू जी। हाँ जी। संबंध घणा सेठी चौतारो बजाओ। हाँ जी। और भजन करता चालो तो संबंध आ जाए। आ जाए। बजाओ चौतारो बजाओ। यो बजायो। और हेलो। हेलो। और ओम नाम सबसे बड़ो रे, इनसे बड़ो ना कोई। जो इनको सिमरन करे प्रभु सिद्धि आत्मा होय। और वाता साडू गुजरी रे तपस्या कीनी भारी। मालासेर री डूंगरिया प्रभु आड़े मिल्या गिरधारी। भाई रे भाई। जय हो संतां की जय हो। और आड़े मिल्या गिरधारी। और जाप जप्या दिन रात। नमो नमो मारे बेमाली रा श्याम। अरे मालासेरी में जन्म या परा। 15 फूट ये कमल निरा। फूला रा अवतारी वो 15 फूट ये कमल निरा। साडू मा रा लाला है मोजी। ए हाँ, हो जी, हाँ। हे बाबाजी हो राजी, हेलो, ए जी, हेलो। ओ जी, अरे, अरे चढ़ो, चढ़ो साडू का रे लाला, अरे, आप जग्या और काज सरी, माता रे साडू पिता भोज जी, अरे, राणी पीपल याद करे ओ जी, ओ जी, ओ जी, हाँ। ए हे, पेली वो परचो साडू ने दीनो हाँ। फूला रा अवतारी वो, पेली वो परचो साडू ने दीनो हाँ। भोजा जी राजा आया है वो जी, ए हाँ, हे जी, ओ हो। ए हे, जवाबपुर में तपस्या वो कीधी हाँ। भोजा जी राजा आया वो जवाबपुर में तपस्या वो कीधी हाँ। भोजा जी राजा आया है वो जी। ए हाँ, हे जी, ओ। जय हो। यो। ए हे, ओ चोटू भाट चरणा को वो जगर हाँ। ताकि मैं मांगावे वो चोटू भाट चरणा को वो जगर। ताकि मैं मांगावे वो जी। ए हाँ, ओ जी, हाँ। हे गौरा जाया बेलिया, तमारे दिन रात हो। गौरा जाया बेलिया, तमारे दिन रात, जन बूढ़ा कर कर बेचे हो, दयालु दीनानाथ। अरे सांवरा थारी माया रो पायो कोनी पार जी, सांवरा थारी माया रो पायो कोनी पार, थारो भेद कोनी जाणो रे दयालु दीनानाथ, भेद कोनी जाणो रे दयालु दीनानाथ। हेलो? ओ रे रे रे, मैं तो लेऊं रे सांवरिया थारा वो नाम बनवारी, थाका वो नाम नारायण दे गैया। ओ जी रे मैं तो लेऊं रे सांवरिया रे थारा नाम, मनमोहन थारा नाम, ये नारायण एक आजे रे। अरे रे रे देवजी संसारा कनारा बोले रैया। अरे रे रे या तो आसी वो यासी, समझा वाली वो तेरी, नारायण दे गैया। अरे या तो आगी रे आगी, समंदर वाली तीर, ये नारायण बेगो आजे रे। अरे रे रे, मारी बंसी रा बजैया रे बेगो आई, बनवारी बेगो रे आई, थारा बिन तो तू ये। ओ जी रे मारा मुरली का, अरे बंसी का, मुरली रा बजैया रे बेगो आजे ओ, गिरधारी बेगो आजे ओ, थारा बिना सोचूं एकलो। ए, ओ, ओ, जय हो। वाह भगवान। हाँ, ये भजन करता करता कसी नगरी आई भगवान जी? ये गोमती द्वारका ही है। ओहो, कृष्ण भगवान को गांव। इससे थोड़ा सा आगे गढ़ गाजाणा समदा के किनारे। जो कृष्ण भगवान अठी रे भाई। कृष्ण की नगरी है। भैरुनाथ। क्या बात? हाँ। कितनी सुंदर नगरी है। चालता, चालता, चालता। हाँ। एक पंथ दो काज मेरे सज्जनों, यो कृष्ण की अवतार को यो एक काम बाकी हो। हाँ। अरे ये बापजी रो अवतार भी कृष्ण को ही से। हाँ। हाँ, आज वो कृष्ण का अवतार को काम भी पूरो वेला। हाँ। और कंकर की कड़कियां भी आज पासी आवेला। आवेला। आहे, ये सुपरणी या गढ़ी नगरी कैसी फूटरी। ओ यदि ओ राज किणी को जी, सुपरण गढ़ नगरी ये कैसी फूटरी। ओ कैसी फूटरी अठे राज किणी को, सुपरण गढ़ नगरी कैसी फूटरी। क्या बात है लोकेश भाई। आहे यादू कुली राजा बसे तो बलदेव जी। ओ अठे राजी कृष्ण का यादू कुल राजा बसे बलदेव जी। और सुपरण गढ़ी यो शेर मजाक को जाणे तो दूजी बोल उठा। और अठे कोटा ओ बड़ी मोटा रे जाके किला मुलक से बंका। हिला मुलक से बंका, अठे राज कृष्ण का। हिला मुलक से बंका तो राज कृष्ण का। यदुकुल राजा आज जद आया। भैरवनाथ। हाँ। कितनी सुंदर नगरी है। बहुत सुंदर, अति सुंदर नगरी है। पड़ कोटा, पड़ मोटा, किला मुलक से बंका, किला मुलक से बंका, सुपरन गढ़ियो शेर मजाको, जाणे दूसरी लंका। लंका जैसी सुंदर नगरी, वो। के तो सुंदर नगरी लंका, हाँ। राजा रावण की है। हाँ। और कन सुंदर नगरी भगवान कृष्ण की है। हाँ। वो देखो, थोड़ा वो देखो, वो गढ़ का जाणा जंवरा भंवरा राक्षस, उठाओ इसको। अरे उठो राक्षसा। अरे भंवरा। उठो। झीणा झीणा एला पाड़ दिया। अरे महल बाया कंकर का जोई। ए जाना चोरी कर लाया वो समझो। ए जाना बरसों वो मरना की। और 100 रुपया गोरालाल जी कुमावत आपकी ओर से भगवान की लीला में दिया, भगवान खूब देवे, सदा भरिया रेवे भंडारा। हाँ। उठाओ इसको। हाँ। अरे उठो। कई तो राक्षस ने ललकारे झीणा झीणा हेला। पण राक्षस मने कई पतो जेड़ा आपणे संबंधा में कुण आया। हाँ। मनक जायो आवे कोने, कांके कारज आया संबंधों रे my. My. हाँ। राक्षस ने न पड़ी भेरूनाथ की देवकी पछाण। हाँ। क्यों रे भमरा, आज आपणा गढ़ गाजाणा में कोई कोई आया दिखे रे मानवी। कोई आया? कई मने ध्यान कोने। अरे, हे! बैठा होवा। उठते कि नहीं, कुआड़ कहाँ से लाए हो आप? अच्छा, अबे मेरे को जगाया है ना, तो फिर अभी उठते हम भी। क्या बात! ये कुआड़ कहाँ से लाए हो? ये कुआड़ तो लाए दारा नगरी से। जैसे लाए हो वैसे लगाना पड़ेगा आपको। अच्छा, लगाना पड़ेगा। अब लेके आए हम तो आप लेके जाओगे, है ना? नहीं, तुमको लगाना पड़ेगा। हमको लगाना पड़ेगा? आप कैसे लगाना चाहते हो किवाड़? शाबाश। क्या इच्छा है आपकी? जो तुम्हारी इच्छा होगा। हमारी इच्छा तो यही है, किवाड़ू को धार नगर के अंदर लगाओ। अब आपकी इच्छा बताओ, हमारी इच्छा आपके सामने प्रकट कर दी है। इतना जोर से नहीं बोलना है। जोर से कैसे नहीं बोलना है? नहीं तो गढ़ गाजाणा टूट पड़ेगा नीचे। ओ, मेरी इच्छा है, टूट पड़ने दो। आसमान नीचे गिर जाएगा तो कौन झेलेगा? अरे आ जाओ, हो जाओ तैयार। आ उठता ही न पड़ी राक्षस ने पछाण। पछाण। और हवा तो दौड़ दौड़ लड़बा ना सामा। ये जाण ताली बजाओ। क्या बात है, क्या बात है। बोले भैरुनाथ की। जय हो। धन्य हो। आ तेरी माँ का टेंडा चिरकी का। थे कुण बात्या आ रिया? मूं राक्षस बात्या आ रियो। राक्षस कोनी तो टेंट को थंबो। टेंट को थंबो, वो तो नरो ही लंबो दिखे। राक्षस थांके पाछे। मारे पाछे की करे? अरे ओ तेरी माँ का टेंडा चिरकी का। मैं ऐसा मारूंगा, ऐसा मारूंगा, बहुत मारूंगा तेरे को। कणा दन हो गया है। क्या? ये तो राक्षस तो भाग्यो बाळो। वो कटी गयो? भाग्यो तो। भाग्यो। वाह, मिट्यो गाय। ये नहीं गयो। या हम बात ही तब तापो। अब राक्षस ने लड़ता लड़ता भेरूजी बापजी री पहचान पड़ी है। हाँ। कि ये तो मानुष नहीं है। हाँ। ये तो कोई अवतार है। धन्य हो। आप कैसा अवतार कौन से युग में किए हो? आप कशा जुग की बात कर रिया हो? हम करे द्वापर की बात। द्वापर में तो भगवान कृष्ण का अवतार विया। अच्छा, कृष्ण का अवतार हुआ। हाँ, अशो कई बाकी रह गयो है? मेरा काम ये बाकी रह गया था कि आप राजा भीम के द्वारे रुक्मणी का ब्याव करने के लिए आप भी आए और हम भी आए। चंदेरी का राजा की जान लेकर के हम भी आए रुक्मणी का ब्याव करने के लिए। हाँ, हाँ। तो उसी ब्याव के अंदर मेरी सेना हार गई थी। वो मेरी सेना हार गई थी, लड़ते लड़ते आप सेना को हरा दिया। तो फिर वो सेना हारने के बाद रुक्मणी ने गजमोतियां का थाल भर करके माणक चौक में आ गई थी वो। जी रुक्मणी को लेकर के जा रहे थे आप, जी समय पर मैंने आपका रथ का पहिया पकड़ लिया था। तो आप चले गए, चले गए, गोमती द्वारका पास में आ गई थी। गोमती द्वारका के पास में माता रुक्मणी ने पानी मांगा, जिस तरीके पर आप बाएं पग का अंगूठा से मीठा पानी काढ़ के पिलाया, वो कुड़ी मौजूद है। वहां पर मेरे को ठोकर देके डाला कि झंवरा भंवरा, तेरी मुक्ति करने के लिए मेरा पहला अवतार कलयुग में देव का होगा। आवेगा वही कृष्ण का अवतार विया। माला शेरी में उतरिया विष्णु का जो बाजा कृष्ण का अवतार बाजा। आज तंग मोती करवाया सुंदर। ए दान स्वर्ग लोक मल जालो समझो। वो कृष्ण का अवतार माला शरीर में साडू की झोले में आया सालगराम। हाँ। आज थाने स्वर्ग लोक मिल जाए, हाँ। पण कंकर का कुआड़ जैसे दारा नगरी में आप वापिस लगाना पड़ेगा। जय हो प्रभु की जय हो, जय हो। इतने दिन बीत गए कीड़ा खाते खाते, पर भगवान वचन देने के बाद तो नहीं भूला है। धन्य हो प्रभु, धन्य हो। कद गादाना में कीड़े खा गए, कीड़े खाते खाते थोड़े थोड़े तो खटबा खाना कर दिया मेरे। द्वापर की बात, ये कलयुग है। कलयुग है प्रभु, बहुत धन्य हो। आप आज की रात में स्वर्ग लोक मिलबा वालो है। हाँ। थांकी राक्षसा जूणी परी छूटबा वाली है। हाँ। कंकर का कवाड़ जोड़ दोगे? ओए, हल्ला मत करो, ओए, छोरी, हल्ला मत करो। जो कर्म करते हैं, वो कर्म को तो भगवान अवश्य ही मेटते हैं, क्योंकि उसका आसरा पकड़ लेते तो भगवान किसी को धोखा नहीं देते। ये तो मैं भी जानता था कि भगवान दयालु अवतार होगा और जरूर आएगा। धन्य हो प्रभु, धन्य हो। अब कह दीजिए, आपके किवाड़ जरूर लगा देंगे। और मेरा एक काम और बाकी। कई काम आपरो? एक तो मेरा, दो काम करूंगा मैं, मंदिर बनाऊंगा आपका पहले तो। अच्छा। और मेरी कन्या का ब्याह जो आपके साथ ही मेरी कन्या परणाऊंगा मैं। चोचू जी। हाँ, यो काम बढ़िया। ये राक्षसा का, ये कृष्ण अवतार की मुक्ति बाकी। कृष्ण अवतार की मुक्ति बाकी है के? तो पकौड़ी काढ़ो रो गरम गरम। अरे, याना स्वर्ग लोक बताणो। हाँ, तो परो बताओ एक बार वा, होरी। अरे, कन्या परणाबो चाहे। ओ काम बढ़िया, हीदो काम, राड़ आड़े बाड़ बली पुल और मारी हगई कर दो। हाँ, मेरे सज्जनों, बापजी रो ब्यावला तीन विया जामू, एक ब्याव तो राजा बासक की लड़की हूँ परण पधारिया। जद सोई बोझ को बेर लेबा गया पाताल लोक में। और अब यो दूसरो ब्याव। हाँ। समंदा के किनारे। पण ई ब्याव में जो भगवान बापजी परणन ढाणा में नी लावे, क्यों है कि ये जीवता खूना रा पीवणदार। हाँ। और बापजी रे धर्मराज के गादी पे पड़े चोट। हाँ। जो बाणो ई मंदिर के मीने है, एक नाग देवता रो फोटो नी है? हाँ। वो नाग देवता रो फोटो जो बासक की लड़की ने परण लाया जो है। हाँ। और वहाँ राक्षस की लड़की को बाणो फोटो नी है। क्यों है कि ये भगवान के धर्मराज के चोट पड़े। हाँ। जो फेरा तो सात खाया। हाँ। पण फेरा खार वहाँ राक्षस की डावड़ी को दड़को डीवड़ बनायो। हाँ। जो बापजी रा मंदिर में डीवड़ नी रे, जाकी जतलाई पड़े। हाँ। एक साइड में कोणा में डीवड़ रे नी, वो डीवड़ बापजी रे, वहाँ राक्षस की डावड़ी को धड़रो बण्यो तको। हाँ। यानी तो स्वर्ग लोक बताना है, कई तो भगवान सात परकमा ले लेवे। हाँ। और पाछा दो राक्षस दारा नगरी में कंकर रा कुआड़ लगावे। लगावे। सोचू जी। साडू जतारे हीरा डावड़ी। जतारे। आराधण्या ना हेरती फररी आ साडू। जाना हेरता फररिया ओ गो। ये हथरिया का हीरा ओढ़ावे काला। ये हमारा नारायण आया ढाणी। हीरा। हाँ। बेटा, मारा भगवान खाल कई गया, ये ढाणा का मीना आया कोनी, ढाणो सुनो सुनो लाग रियो है। ए बारे साडू माँ, सुनो सुनो तो मने भी घणो ही लागे, लेकिन भगवान कदी का आई? ये बेटा, मारा भगवान को कटी संभालो करे नी है। मैं जाऊँ कटे ढूंढबा? हाँ, जा बेटा, जा। ठीक है, वा जाऊँ मैं। ए हीरा, बाय बाय, टाटा। अरे, बारे आ गया की? आ गया। भगवान कटे? भगवान तो समदा में रह गया, राक्षस कई गया? ए बात हम लारे गया ने। मारे लारे गया जो मने तो भेज और भगवान उठी रह गया। मैं जाऊँ संभालबा। हाँ? कटी जावे? भगवान ने। अरे अड्डा का अड्डी आपा में धुंधला में होई कटी। हीरा, बेटा, मारा भगवान आया कोनी ढाणा मीने। ए बारे, कटे भाई? अरे, बारे साडू माँ, भगवान आ गया। ओहो, देखो सो भगवान को लुम्बिया, मारे कोई नो लुम्बियो। हाँ, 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 ये का दोनों लुम्बो रे। ए भगवान, थारा मोड़ा कस्यान आया? हीरो, आओ। थारो जीवड़ो तो राजी है? मारो जीव तो राजी, लेकिन भगवान थारा मोड़ा कना आया? आपणा डांडा में सब राजी खुशी? मने घणी आ रही। हाँ? कस्या मुंडा में आई? है जस्या में आई, कस्या में? वाच्यो आई तो हो। काई हीरो? ये एक जणा काई की खुशबू ले आई? अब काई की? अरे, बारे साडू माँ, भगवान का कपड़ा में जो हल्दी पीठी की खुशबू आ रही है। ये चोचू जी के काई की खुशबू आ रही है? भैंस का गोठा की बदबू आ रही है। बोलो बड़की। नाक रा आयो ही बोलो। हीरो? आओ। मैं तो ते बास की बाड़ी में भगवान बाप जी रो ब्याव हो न्यारे दोई री ही। हाँ। अरे मैं थे उड़े समंदा के किनारे ही बड़ो आनंद आयो थारी सोगन। अरे बार परण्या आया थे नी? हाँ, दो ब्याव तो हो गया। दो का दो ही परण्या आया? हाँ, सासू जी आने। मने भी ले चल, इकी घड़िया टोले, यो अकेलो जार भगवान ने अकेला के अकेले परणे लायो। मैं होती तो कतरी नाचती र मजा लेती वो के। ले जावे र अकेले परणे लावे। दो दो बार परण्या आया तो छाने छाने। बड़ा बड़ा आओ ते। परण्या तो सर मार का पाऊं मुं। ए रो, बट कई है? नहीं, नहीं, डाला में कोई कोने की। साडू माता कोने के, हीरा कोने के, वाड़ बाड़ कोने के। दो का दो चार परण्या आवे। मैं ब्याह में होती तो कतरी नाचती मैं, कतरा मजा लेती, कुण ता के काकड़ा छाट्या, कुण ता के डीजे करियो, कुण ता के मंगला गाया, कुण ता के गीत गाया, और कुण नीपा डोला करिया, और कुण उठे, कणके जब या आटा में जेड़ो हाथ डाले, ओड़ो, ओड़ो, ओड़ो। ओहो, हाई ने लेरी स्पीड में साजी गाड़ी, 100 की स्पीड पे। थोड़ी कम तो बोले। हीरो। कई है? आ उड़े, या रानी ये बे माता ये मंगला गाया ये देवा का। रानी ओ बे माता मंगला गाया ओ देवा का। मारी देवी दुर्गा फूलड़ा बरसाया। घणा घणा सा माता भेळा वेया हे देवा। मारे गणेश जी तो गुलाल अरे वारे लोकेश भाई, वारे। ये हीरो। बे माता रानी, बेरी, गूंगी, हाँ। घणा तो बंगला गाया। गाया। बड़ो आनंद आयो थारी सो। बेरी गूंगी बंगला गाया। हाँ, ये। कोई गाया? बेरी गूंगी, जो भगवान का बंगला गाया। बेरी, बेरी, बेरी बंगला गावे, गूंगी भी बंगला गावे। गूंगी बंगला गाया और बेरी हुण्या। गूंगी कस्यान गाया? गूंगी गाया, घण जाण्या जी, मैं ना घण सुण्या जी, घण घण ही नो बेन्या। अस्यान, अस्यान ताकि गूंगी बंगला गाया। हाँ, जिने बेरी हुण्या। बेरी कस्यान हुण्या, वा भी गाया का? कहे हीरो, मारी सुन। आओ। अब आप बाजे, ब्याव थारे सामने मेहंदी खूब नाचे, मुई नाचो तो चालतो ब्याव भगवान को। और ही मेहंदी? हाँ, बोनो मंडवा पीपल देखो ब्याव मेहंदी। हैं। हाँ, कहे हीरो। आओ। आपणे कवाड़ कतरी बजे आया? 5 बजे आ गया भाई। 5 बज गई है। ये नगर की तो पूरी एक गेट है। सब मनक दुख पा रिया, लोटा ले ले सारे जना जीमबा जा रिया। सुबह 5 बजे जीमबा जावे। हैं? तू जीमी? 5 बजे को जीमणो रेवे कई? हाँ, ये बच्चे चालू हो जाओ 4 बजे। हैं, कई कई बनाई जीमणा में? सब गुलाब जामुन और सब, सब। और कई बनाए? खट्टी? खट्टी हुआ, खट्टी चालू। पकौड़ी ने बनाओ। पकौड़ी है ना? मिर्ची बड़ो। मिर्ची बड़ो। सुबह 7 बजे। आओ। अरे बड़ना की 4 बजे कोई जीमणो हो तो मजाक को हम। जिमावे, जिमा, आजकल कई टाइम मोर का हिसाब जिमावे, मोर 4 बजे को, सुबह 5 बजे को तो जदी जिमावे। ए, कड़े जिमाए का हो? गांव के बाहर ने, तालाब में। तालाब में। वाह, ठीक। उठे कैसे जिमाए? ए गावड़ा में गाया घणी गावे, फातला घणी गावे, उठी नहीं। वाह, ठीक है। वाह, थे जीम्या छो भाई गांव में। हाँ? आपणा घर था ना, केरे नी जाणो और कोई नी जाणो। वो अपने वाह। मु जाऊं को? आ, करम की बंद नूतो। एक जणा कोई, वाह। और था कोई नूतो। वाह, पर थारी थैली में भर लो। हैं, अच्छी नी लागे, लोग बाग बरा के वैसे ले जाओ। थैली में ले आओ, वाह। नहीं। हीरू, आओ। ये तो मजाक कर रिया, दूजी देख जे। हाँ। अब थारे सामने यो लाइस रो ब्यावलो है बापजी रो। हाँ। पीपलदे राणी को। हाँ। आपणा धोखा भी मंडिया के जयसिंह राजा के पाछा कंकर रा कुआड़ ला गया। हाँ। राणी पीपलदे का मंडेला ब्याव। ब्याव। मोकली तो नाचे, मोकली गाजे बजाजे, वाह। बस। चलो, साडू माता ने कह दे के ओ साडू माँ, ओ साडू माँ। हाँ बेटी। भगवान कई कह रिया? कई कह रिया? भगवान कह रिया कि बेटा, दो दो ब्यावजो थाका छाने में परण्या आया। हाँ। और एक ब्यावजो थाका सामने मेंडजो, खूब तो नाचो और खूब मजा लीजो। बेटा, थारे विश्वास आ गयो है? हाँ, भगवान केवे जो विश्वास ना आवे की। तो बेटा, एक काम करे ना। कई? तो उज्जैन नगर का बाजार में जार कंकु पत्रिया छपार ले रा। ओहो। पछे गांव देवास खनावा ये के? देवास थाका पियर भगवान का ननियाल में। हाँ। हाँ, मालवा में। हाँ बेटा, मारे मायरू लाई। ओहो। मारे तो जरी का थान लाई, मारा भगवान के कंचन की पोशाक लाई। थारे कई भी लाणो हो जो लिखर खंदाजे कंकु पत्री में। तो बढ़िया लेरियो छावे। हाँ, लेरियो ले आई थारे। पचरंगी। हाँ, पचरंगी। डब्बो, डब्बो, डब्बो। खड्डा के काका पचरंगी काको मना मंगाई। ओ, या साडू माता कह री के बेटा, मारे ब्याव मंडियो जो मारे पीर जो कंकु पत्री खंदाजी जो मारे पीर का मारा मायरू लाई। उरी आओ, हटा। काई हीरू? आओ। थू ई साडू माता का अंडेशा लंबा लंबा हुंकारा क्यों भरे? कई करूं भगवान, भरना पड़े, अभी आशा नहीं है तो। ये मारी बेटी, थू तो उड़े 25 साल थी मालवा में ईके फिर री है। हाँ। तो ईका फिर का ना तू न जाणे। ए बारे, मु तो आछा जाणू, थाने पोरा ने मोटा उठे ही कर्या, मु तो 25 साल थी री, घणो दुख देख्यो, ईको बाप मान को घणो काम करावो, ईका भाई भोजाई घणा मोसा बोलता, मने केवा था डकी टुकड़ा तोड़बा की, थाका देश में जाओ ने, असान केता। हीरू। आओ। थाने मालवा में ने थे गोठा नगरी में बगड़ावत मरिया के बाद में। हाँ। बापजी रो अवतार वियो न्याड़ पे कागद खंदायो साडू माता के पीर। हाँ, एक पीर में खंदायो भाई, माका में दुख पड़ रियो जो कोई लेबा जाओ। पछे लेबा कोण आयो? कोई ना आयो, ना तो एको भाई आयो, ने की भोज आया, ने एको बाप आयो, कोई ना आया। अजय बकामी जो थाने लेवण नी आया। बापड़ा जात का दो भील ने जो लेबा आया, अपनी का परिवार का कोई ना ले गया। इका बाप को कई नाम? दूतो खटाणो। आ क्यों? अब भाई, घणा रूपाळो नाम, अच्छा, दूधाजी खटाणो। दूधा लालजी खटाणो। अरे, इका भाई को कई नाम? आंबो और नींबो और गुबड़ी। आमलाल, नीमलाल। आमनाथ। जी दन धागा मां बको बड़ियो हीरा। ये मारी हीरू ते परवाना खंदायो ये साडू। ये दीगा मोनी मोजा मन जाया लेवाना आया। हीरा सालो मालो बागे धर्म का। ए बगा माले वाला आया ए घोट। ये हीरो। जो थाका बक्का मीज काओ, पीर में हारा में मर जावे, याका घर का धणी, तो मोको बक्को पीर में नी रेवो। जिमे इका पीर में परवानो खंदायो या साडू माता जी लेबा ने ना आया। हाँ। एक भील हा राखी डोरड़ा का भाई जो वो बापड़ा लेबा ना आया। अरे भैया बुढ़ारा में केवे, के मैं मारे पीर कंकु पत्री खंदाऊं। कहे दाई। हाँ भगवान। तू ईसा हीरा ने केर कड़े कंकु पत्री लगा री? ते मारी हीरा ने क्यों दरपा रिया? थारे मायरो लेर ना आवे। मारे मायरो ने लावे, वे ने लावे दी, कुण लावे? और तू तो बोली मती। ये कई पीर का ने लावे, दूसरा लावेगी? नहीं, नहीं, मायरो तो पीर का ही लावे कर। जल्दी। हाँ, कैसा तुम? हाँ बेटी। हाँ, सॉरी तो। ये लुगायां का होशियारी करे तो दो मुंडा की धम्मी है। बस काम ही हुई। हैं? मारे भाया के कई? दाई जी। हाँ। देखिया, कहो, बाण बेटी, जो अतरी बात के पीर मी ने भली गरीब घर वो। हाँ। पण पीर की खोटी न खाबा दे। खोटी खावे तो रोटी का फोड़ा पड़ जावे। तो फिर बाण बेटी को पीर में आवकार खाना हो, आदर भाव कोई ने, कोई ने। भगवान की सोनिया बाण बेटी में फोड़ा पड़ रिया। हाँ। नाल जो ने दो घरां की हाजे और चार माँ बाप की सेवा करे। हाँ। बेटी। थाका बेटा ने कीजो, ए भैया, थोड़ो पाणी को लोटियो पादे ने, हाँ, बैठ रे, मोबाइल देख पादे। वहाँ बाप नी पाणी ने पा दिया। और थाकी बेटी के फोन करजो देखो, अतबार जो ही बात ना मार के बू। हाँ। थाकी बेटी के फोन कर कीजो, वही सळ करजो, ए बेटा, थारी माँ को आजकल की दुख रियो जो हारा में वा नाल जो बारो काटती वे तो पूंछड़ा नी उड़े छोड़, बारी नी, हाँ। और बाग वा उड़े सेवा में जाए। हाँ। जो फिर बाण बेटी को आवकार करने। मेरे सज्जनों, हाँ। जिसका घर में बाण बेटी है, वहाँ का घर में लक्ष्मी है। हाँ। ये सच्ची बात है। आज पहली बाण बेटी कोई ने क्यो, मारा मायरा के मीने मारा अतरो होनो लाजियो, मारा अतरा रुपया नाखजियो, क्यो की? न केवे। बाण बेटी बिल्कुल वहाँ का भाई ने के वेई, जिसो कांसली कापड़ो लिया है। हाँ। तो बाण बेटियां ने बाप ने मारा गांव में ने, जो भोजई बाण मलबा नहीं जी की सोटी पकड़, अठड़िया अठड़िया बाजार में नींद नी काट ली। हाँ। हाँ, घणी तो रोई वा के भाया, अब मूं पाछी ना आऊं मारा बाप। अब कई करूं, अरे मारा माँ बाप तो मर गया, ये मारी भोजई है, मूं तो मलबा नाई, अर आ मन हावली, राखी कोई हावली, ओढ़ापो तो कटी गयो, अर या मार जे बद्री दादा मारू लड़ी जे दान मारी रूंगसिया पाड़ ना क्या, चोटी ने पकड़ खांसिया, खांसिया परी। ओ पाप है। मूं क्यो बाण, थू रो मती। चाल मारा घरे मार, मूं ओढ़ाऊं तने हावली। तू कई हराप दे जावली वा। सुबह क्यो मार तो पड़ गया हराप। इको जड़ा पाड़ जाजो जो खी नरियो, ही जो जमींदार ही बग गया। हाँ। और दो ही जना दान की करे टिप्पण में। अशो बाण बेटी का हराप। आपने के कांसली कापड़ो हुए तो ले जाजो। अतरो धन का नके धन न हो तो एक लुगड़ा की कोई, एक लुगड़ो तो लेर जाजो, मारो हाथ जोड़ नहीं हो दने, एक लुगड़ो। बस एक लुगड़ा री भूखी है बाण बेटी। हाँ। दूजी थाका धन की भूखी नहीं है। क्या बात है? या साडू माता दाई। हाँ भगवान। का करे ये मारी मावड़ी। हाँ। ये मारी माता तारी भोजाया बोल्या ये अब का ये दो दोनों जी, दोना जी, ना लावे भाई। ओलूड़ी गणी, अरे रे बीराजी थारी ओलूड़ी गणी आवे। यादड़ली गणी आवे ओ बीरो सा थारी, यादड़ली गणी आवे। फरचोड़ी लाती, वांके जळका बेवड़ा र दौड़ी दन रात। लाणा पड़े र दौड़नू पड़े। जदी? काम तो करनो पड़े भाई। ए मारी माँ। हाँ भगवान। थारी भोजायां बका बका बोल बोलिया। घर का मनक बोले जो सेन करना पड़े। काई छोरी? देवनारायण ने की केता है ये भोजायां ये? आच्छा करता हो, नने। उरी हलक उरी। ना, आच्छा राख्यो हो। हूँ उनाव। हाँ, देवनारायण भगवान ने की केता? ए बारे, देवनारायण भगवान ने देव देव केता, ए रे देवा, आज तो गायां में जावे ने, आज तो लड़िया में जावे ने, आज तो भैंसिया में जावे ने, अशान केता वाने, भगवान ने हरकी केता, ये साडू माँ का माँ बाप। हाँ मेरे सज्जनों, 25 वर्ष ती रिया पण बाप जी री पछाण नी पड़ी। हाँ। हाँ, कोई दिन तो घर का धंधा में भेजता कि साडू माता के रांडी रांड के बालक भी हो गए। हाँ। और मने नंगा कदिया पड़ी मालवा रा मनका ने के बापजी पाछा मालवा हूँ गोटा में पधारिया जो चित्तौड़ में मरिया तका मुर्दा 11 जणा। हाँ। जन जीवाया। हाँ। और अडू हमसे आ गया के और रोक, वो साडू माता को लालो केता आपा जो मरिया तका मुर्दा जीवता करता जाए। हाँ। तो पसे कही, हाँ, अब तो परो जाओ रिंग रिंग कूटे तो पसे कही। हाँ। भगवान तो बैकुंठ धाम सीधा गया। हाँ। और पसे रोता रह गया। मेरे सज्जनों, वहां परिवार में एक ही भगत हो, और वो भगत को नाम कही है? हीरा। हाँ। इका परिवार में एक कुण हो ऐसो भगत? गोबड़िया मामा जी, जो समूह दुखिया रहा और समूह गरीब आदमी हा, वही माने राख्या और वही माने आदर भाव दियो। बाकी जो नरोगा नरोगा फरे वे, जो माने कई आदर भाव न दियो, आंबो और नींबू, बाप खाना। काली वो कंकु पत्री लिखो। हाँ। तो ये मारा मामा जी, वहाँ भगत को गोबड़िया मामा जी रो नाम लिखर वहाँ के भेज दीजियो। हाँ। दूजी वो परिवार है नी, वो थाके मायरो नी लावेला। हाँ। हाँ। हीरा। आओ। जाके खावे जे कई ओळबा दे री है। हाँ। जदी वहाँ के घरे रोटी खाई, आपा 25 साल ती रिया, वानी ओळबा दे री तू। जो मु कह रही हूँ कि मारा घणा रूपाला मारा मामा अंबाजी, नींबाजी, ऐसा रूपाला नाम आकार घणा अच्छा राखे मन। मने घणा अच्छा राखे, मने घणो काम करायो, मारा बाल उठ गया। हीरा, मारा भाया के कई कमी लागी है? हाँ, एक भाया कई कमी कोने। कई कोने, कई है, रांड बरसात। हीरा। हाँ, मैं कह रही हूँ, कई कोने। मारा भाया के खतरा ट्रक ट्रोला चाल रिया, कई कमी है वहाँ के? हाँ, यहाँ कई कमी कोने, कई डबो, कोने। डबो, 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 थाको दोई जणियों को तो जीवड़ो लाग गयो कि लास्ट को माई ब्याव जो मायरो फेरना। तार देख हमारे सोसू बाड़ जी ने बूझ बात। हाँ, पूछ लो, मान नहीं। हाँ, देख, मोको कई विचार है। ओ सोसू जी। आओ, कई हो, लाई लाग री जी। अरे लाई न लाग री, या साडू माता री हीरा कई कह री। हाँ, साडू मारी हीरा कई कह री हो। के लाइस रो ब्यावलो बाप जी को। हाँ, तो मोकली नाचो न हो भाई। नाचबा की न कह री। ते काकी कह री। मायरो फेरला। ओहो, साडू माँ का पीर का मायरो ला रिया। हाँ। अरे साडू माँ में बको पड़े जो उठे गोठा में लेवा ही ना आया। बापड़ा भील आया। हाँ, अरे वो पंडपा आया, अटे भोजा जी जी टेम में पागड़ी बंधी डोकरो जो। पागड़ी बांधता बांधता ही मारी आंगली भी नहीं दसगी। सासू जी, ओ। पण या साडू माता की कह री? की कह री? कि मारा भाई के की कमी लागी, मोकला ट्रक ट्रोला चाल गया। या बात तो हाची कह री बा। वो ट्रोला चाल जाए, वो के टायरी कोने, वो रिंगा भी चाल जाएगी। वो रिंगा वाली तो रेला, रेला, वो ट्रोला वे। हाँ, मने नगर जब अंजनी कोने, वो ही बढ़िया हुई। अंजन। अरे, इकी आशा लागी है, हाँ। जो कंकु पत्री लेर थाने जाणो पड़ी। वाह, मारा गाबा खुला हो उठे। मुं तो साडू माँ के पीर न जाऊं। देखा, जाओ तो कई, हाँ, झूठी हाची कंकु पत्री कोण ले जाओ? वाह, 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 लिखो, लिखो। कई तो यार रोवती रुदन करती थी कि साडू माता। हाँ। पीर की कंकु पत्रियां लिखे। लिखे। अरे एड़ा एड़ा ओलबा लिखे। हाँ। बत्तीसी लाण्या सणगा पहुंच गया। पहुंच गया। ए मारा बीर, बगड़ावता री ऊठ की राती पीली झाल। झाल। आ, ए बेगो आजे रे बीरा मारा। ए जलम दुखियारण थारी बाण। ए चुंदड़ी मारे ले तो ही आजे। आ, बेगो आजे। ए भगत पर आयो रीजे, जामण जाया आयो रीजे। मारा सुवा बीरा रे। दूसरो कहीजे नाई, ओ दूसरो कहीजे नाई। मने बीरा की बाण डोरिया पर ढल ढल ढोवे, ओ डोरिया पर ढल ढल ढोवे। ए माजाया वीर जी, आवजे भात भरण ने आवजे। तारी बानणी बीरा सारी रुल रुल रुल।